नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे सिंधड़ी खां ख़बर ॾींदा हलूं त गुज़िरियल ॾींहुं ॾैरकी में खिंजोर थाणे जे SHO पारां शब्बीर शर खे ज़ख़्मी करण ऐं शर बिरादरी जे चीफ सरदार MPA मीर शहरयार ख़ान शर सां कयल बदतमीज़ी ख़िलाफ़ शर बिरादरी हाजी करीम बख़्शार ऐं ॿिनि प्रेस क्लब सिंधड़ी में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे इन्हनि मुतालबो कयो त बदतमीज़ ऐं बदमस्त SHO खे फौरी तौर ते हटाए ज़ख़्मी कयल बेगुनाह शब्बीर शर जे मथां केस दाख़िल करे गिरफ़्तार करे शर बिरादरी मां बेचैनी ख़त्म कई वञे। ॿी सूरत में कश्मोर कमो शहीद खां वठी केटी बंदर ताईं शर बिरादरी रोडनि ते निकिती त सरकार खे कंट्रोल करणु ॾुखियो थी पवंदो। FIR SHO जे ख़िलाफ़ कटी वञे ऐं शर बिरादरीअ खां पूरी का माफ़ी वरिती वञे ऐं उनखे अपील कंदासीं इन SHO खे हटाए त चारी खे गिरफ़्तार करे लाकअप कयो वञे। अगरि जे न त असां पूरी शर बिरादरी रोडनि ते निकिरी ईंदासीं पोइ कंट्रोल खां ॻाल्हि ॿाहिरि हूंदी। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awami news hd.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।